मोला आड़ू बाड़ू समझथो? अबे, मोर का औकात हे ना, तुम का जानहू रे? हिम्मत हे, गांव के एक एक झन आ जाओ रे। साले मोला चूतिया समझथा। मोला चूतिया समझथो बे। मोला दरवाहा बंधवा हे किथो। बेटा, एक एक झन ला निपटा दूं। मोर में इतना अब साले आओ तो सही। साले धनिया बो दूं। साले गांव बिगाड़ दूं। मोर घर के दी रे। आ? गाँव मन हरे। बेटा, मोर से टकरा के देख। है हिम्मत? आओ बेटा, साले तुम्हार खानदान ला फोड़ दूं। साले, हाँ? आ? मोला चूतिया समझथो, मोला दरवाहा किथो साले, हाँ? तुम्हार ऐसे तैसे नहीं कर दूं। है कोई? साले एक पैक पियन देव रे। अब आओ बेटा, अब आओ। बे, सरपंच, सरपंच ला मैं मुट्ठी में रखथों रे। गाँव, गाँव, पटेल। आ, आ, आ बेटा, हिम्मत हे तो आओ। आ ना रे। साले चोर हो। ना मार दो साले। एक्शन। आ, साले, मोर से पंगा लेथो गाँव वाले, मोला चूतिया समझथो बे। मार दे बोलते, मार दे बोलते बेटा मैं। रुक जा बेटा, आ साले, मोर से। Hello, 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 हाँ, हाँ। मैं आप मन के करिया गोबर टीवी से एक बहुत ही दिलचस्प मनखे मन से इंटरव्यू करे आए हंव। ये हेवय सबसे बड़े, सबसे बड़े अउ दुनिया के सबसे बड़े दरुहा। देखा तो ओखर इंटरव्यू लेके आवा तो जाई ए गांव मा अउ देखी। ओखर नाम अभी पता नहीं हेवय, लेकिन यही गांव बताए हे सबसे बड़े दरुहा हेवय। अब हमर घर पहुंच गए हन, अब पहुंचने वाला हन, जइसे नाली दिखत हे, बहुत बरसात लगत हेवय, वो दारू पी के यही नाली में उल्टी करथे, एखर हिसाब से पता चलत हे, समझे? अच्छा, ये दे, हमर, हाँ, सुना तो, इहाँ तोर पारा में एक झन दरुहा हे, बतात हे, ढोल ढोल, कतका दरुहा हे वो? दरुहा? हाँ। हाँ, वो तो बड़ दरुहा हे। नाली उली में घोंडर देथे कोनो दिन दारू पी के। हाँ। गली में घोंडे रथे, जेने जा पाथे तेने, कोनो दिन मेन रोड में पूरा घोंडे रथे, कोनो दिन दारू पी के तरिया में बोकबोकात रथे। अच्छा, ऐसे दारू पी के कुछ लंग थोड़े करे से? एक दिन तो मोला छेड़त घलो रहिस हे, बहुत ज्यादा, पूरा हाथ हाथ पकड़ ले रहिस हे। चार झन गाँव बस्ती के मन देखिन, टूरा मन, हाँ। त ओला नंगत ले ठठइन, हाथ गोड़ ओकर टूट गे रहिस हे। अब ठीक हो गे हे ना, फेर पिए के चालू कर दे, फेर वही हरकत ला करत हे। जैसे एक आध घौं दारू पी के एक बोहो के चीटी लेके थोड़े कोंटा उंटा मा। प्रयास? हाँ। हाँ, एक बार प्रयास तो करे रहिस हे, हाँ। और खींच खींच के ना पांच झापड़ दे रहे ओला, हाँ। किंदर गे रहिस हे। ओखर बाद ना दोबारा मोर कोशिश नहीं करे, सिर्फ छेड़खानी तबो लाइन मारत रथे। हाँ। रेंगत रेंगत पानी जाबे त लाइन मारथे, कोनो झर जात रबे त लाइन मारथे, ऐसे ऐसे हरकत करथे ढोल ढोल ह। अच्छा, दिखे में कइसने, एकदम स्मार्ट हे, एकदम हीरो टाइप दिखथे का? कहाँ के हीरो टाइप, नहाए न खोरे, पता नहीं कौन महीना के नहाए हे, का करे हे, पूरा आँखी कान चीपर ऊपर में पूरा पोताए रथे, जैसे पाथे मैं बतात का, नाली उली में घोंडे रथे, धुर्रा माटी में पूरा सनाए रथे, वो का नहाही, बस्सात रथे दूरिहा ले। अच्छा, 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 अच्छा। किराए कुकुर बरोबर। अच्छा, ठीक, ठीक, ठीक। अउ कुर्ता उर्ता मन तो एकदम हीरो टाइप के रहत, एकदम जींस पैंट, टी शर्ट उशर्ट ऐसे पहने तो रहे। दरुहा मनखे के नहाए खोरे नहीं, तेखर जींस पैंट ह कहूँ स्मार्ट रही हो, पूरा चिरहा फाटल पहिने रथे निमगा, कोनो दिन तो चड्डी ला पहिन के सोझे घूमत रथे। अच्छा, ठीक, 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 ठीक। हाँ। चला, ठीक, अभी घर में होही होगा। हाँ, होही, होही, दारू पिए ना माते सोए होही। अच्छा, चला, ठीक है, वाह। जावा, जावा। हाँ, ठीक, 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 हाँ, ठीक। हाँ। तो संगवारी हो, जैसे बताइस हे अभी ये टूरी ह के तो दरुहा बहुत बड़े दरुहा हे, तो हम आप मन से अभी मुलाकात करत हन अउ मुलाकात करवात हन बहुत बड़े दरुहा से। हमर पूरा एशिया, हमर पूरा विश्व। भैया, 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 रुक, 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 रुक। हाँ गा। ए, का नाम हे तोर? चंदुआ कहिथे मोला गा। चंदुआ कहिथे? हाँ। ऐसे दिखबो करत हे पूरा चंदुआ छत हे। हाँ, मैं तो, हाँ, बचपन से चंदुआ, बता ना। सुन ना, ये गांव में सबसे ज्यादा एकदम दरुहा कोन हे? ज्यादा दरुहा? भयंकर दरुहा, एकदम कुख्यात। अरे वो, सुन ना। हाँ, बता। वो साला ढोल ढोल हे ना। हाँ। रहे बर हवय। हाँ। पर काय जानथस, मोर नाम मत लेबे, बतात हंव। नहीं, तोर नाम नहीं लेंव। हमर गांव में पूरा ना धमनी में प्रसिद्ध हे दरुहा बर, ढोलढोल हा। एकदम भयंकर दरुहा हे। अउ साले ना मरीच काटे वाला हे, कोई बता देथे त। हाँ, चीजों वाला हे साले हा। तो वो परमानेंट एकदम बिल्कुल भारी दरुहा वही हवय, जेन में पड़े थे साले, घुरुवा में पड़े रहिथे साले हा। घुरुवा में पड़े रहिथे? हाँ, मुंह मार तक पड़े रहिथे। अउ मतलब सब पे हे पूरा? पूरा, पूरा सब चीज काट रहिथे। लाल, पीला, हरा, नीला सब। ओकर नामे मत लेबे साले, बस्सात रहिथे, पर पियल नहीं छोड़े साले हा। होगे मोर, जाऊं मैं का, मोर नाम मत लेबे। नहीं, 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 मैं गोबर टीवी ले करिया आए हूँ। अच्छा, बता रहे। गोबर टीवी, गोबर टीवी। हाँ, हाँ, हाँ। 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 ओखर ना छपत हे पेपर में, टीवी में हे। तो हमरो आही का गा? यूट्यूब जानथस, यूट्यूब? हाँ, हमरो आही का? यूट्यूब जानथस? नहीं तो मोला नहीं करवाना भैया, सुन ना। हाँ, हाँ। यूट्यूब जानथस, यूट्यूब? हाँ, हाँ, सुने हो, सुने हो। यूट्यूब में हे। ऐसे? हाँ। हमर नहीं आय ना? नहीं, तो अब तैं तो आ गए, तो कैमरामैन हे सामने, तो आ गए। तो हमर अंदर वो थोड़ी आही। नहीं, तोर अंदर में नहीं। हाँ, नहीं है भैया, हमर माता का नहीं, ढोलढोल देखे, हम मारी दी, काटी दी, साले मसक दी। वो काय ना, ना डौकी ल देखा, ना लइका ल देखा, साले कमीना हे भोसड़ी के हा। नहीं, ठीक हे भाई। अभी घर में होही हो। जान पता करबे। अच्छा, पता करना हे। हाँ। अगर घर में कुछ थोड़ी होना। अब ओकर बारे में मैं नहीं जानो, ज्यादा बात नहीं करो। हाँ, जात हो, जात हो। तो संगवारी हो, जैसे कि अभी बताइस चंदुआ कि बहुत बड़े हो, खतरनाक भी आदमी हे। एखन से बच के चलना चाहिए। अभी मोर सामने में तीन आदमी पीछे में हे, बाहिर कर गए हे, थोड़ा देर में आ जाए। ठीक हे, तो मेरा तो जैसे कि हम सबसे बड़े दरुहा गांव पहुंचे, तो आवा आज अपन मनखे मन तीर, लोगन मन तीर पूछत हन कि दरुहा कैसे अउ कौन प्रकार के दरुहा हे। जैसे कि दिखत हे दाई, दाई, पारा का। खुश रह बेटा। तो यहाँ तुहर गांव में सबसे बड़े दरुहा कौन हे? का बतावं बेटा, एक झन दरुहा हवय हमर गांव में, तो ऐसे कोई नहीं हे दरुहा। हाँ, कोई नहीं हवय, एक झन दरुहा हे, कोई नाम बता सकत हस? ओ ढोलढोल हर हवय। अच्छा, ढोलढोल। हाँ, ओ का करथे बेटा? हाँ। कोनो के ना बहिनी गुनय, हाँ। ना कोनो के बेटी गुनय, ना कोनो के बहू गुनय बेटा। इतना नालायक हवय वो टूरा हा, पी के आथे ना बेटा। हाँ। जैसने ओकर मुंह ले निकलथे, तैसने बोलथे। अउ कुछ जवाब दे देबे, हाँ। भोंग देहा, अच्छा। काट देहा। हाँ। त मैं एक घर रखा बेटा, मोला भारी डर लगथे बेटा। डर लगथे। हाँ बेटा, भैया, मोला भारी डर लगथे। मतलब वो बिहन्ना सुत उठ के उठे तो पानी म मुंह आँखी नहीं धोवय, दारू म मुंह आँखी धोत हवय। वो तो दारुए म मुंह आँखी धोथे बेटा, भात म, भात म मिला के भात म दारू ला खाथे। अच्छा, बासी बरोबर भात मिला के दारू खाथे बेटा, हाँ, ऐसा दारू हे वो का। अउ मतलब कहे जाए, एक दिन कतेक डोज होय, पियत होय तो? कतेकन पियत होय एक दिन में? ओ मैं कथंव 10 पौवा ले कम नहीं पिये वो हा। अरे दादा, बहुत बड़े दरुहा हे कहे जाए। बहुत बढ़िया, जेने पाथे तेने नंगरा बुचा बुंदे रथे। अरे दादी, ओकर घर कति हे बता सकत हस? ये आवास में हे बेटा। आवास पर में हवय? तैं हा ओती ले जाबे ना। हाँ। तरिया खाल्हे ले उतरबे। हाँ, हाँ। ककरो मेर दुकान हे तेन पूछ लेबे। अच्छा, ठीक हे। तो ढोलढोल के घर कोन हरे कहिके? हाँ, हाँ। वो बता दिही। अच्छा, ठीक, ठीक। वो अभी भी पिए उंडे होही बेटा। अच्छा, अभी पिए उंडे होय कहे। हाँ, वैसने हा दरुहा हे। त बेटा, अउ सुन ना। हाँ। मोर नाव झन लेबे बेटा। नहीं, नहीं, तोर नाव नहीं, दाई, तोर नाव कहूँ मोर नाव लेहे ना, त मैं एके झन रथंव बेटा। मोला आके ना भोंग दिही ओहा। नहीं, ठीक, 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 ठीक। त मोर बेइज्जती करवाय, मोला मार खवाय, मोला ठाड़ा करवाय कहिके। नहीं, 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 ओतके ला बचा लेबे रे मोर बेटा। बचा ले, बचा ले, बचा ले। हाँ, जा दादा। ठीक हे, ठीक हे। हाँ, पूछ लेबे ओकरे घर ला। हाँ, हाँ। ओला बने सुधारबे घलो। हाँ, ठीक, ठीक, ठीक। वो बहुते नालायक हवय बेटा, मैं का दुख ला गोठियावंव रे, ओकर बहुत ज्यादा नालायक हवय बेटा, मैं का बतावंव। हाँ, जा दादा। जैसे कि संगवारी मन, दाई अभी रो रो के बताइस हे कि बहुत बड़े ओह दरुहा हे, अभी पी के कोनो कति उंडे होय, तो आवा चली ओखर घर के कति पिए हे अउ कति उंडे हे, तो आवा पीछू पीछू, ऐस कति जाना हे, आवा। जैसे कि हमन आ गए हन दरुहा के सामने मा, अउ देखत हन अभी दरुहा उघरा नंगरा सुते हे, अउ ओखर बाद ओ का कहत हे, तेका हम बतात हन। अभी अतियात लगत हे, दू पौवा, तीन पौवा, चार पौवा, सब चलत रही हे। तो देखत हन सबसे बड़े दरुहा, एकदम भयंकर बड़े दरुहा आप मन के सामने मा अभी जियत, अभी उटपुटांग, अभी गोड़ का लमाए समाए आप मन का हमर गोबर न्यूज मा तत्काल आप मन का देखा जात हे। आप मिलके बात करबो। हेलो। हाँ, हेलो, कौन है बा? मैं करिया। बोल। थोड़ा सीधा, सीधा बैठो, सीधा, सीधा। हाँ। कहाँ गए तोला? अच्छा, तैं यही गाँव के दरुहा? मैं प्रॉपर हमनी के दरुहा। अच्छा। बोलो, बोलो, जल्दी बोलो, मोर करा टाइम नहीं है ना। मैं करिया गोबर न्यूज ले आए हूँ। कहाँ से है? गोबर न्यूज, गोबर न्यूज। गोबर न्यूज? हाँ, हाँ, हाँ। हमरो कोठा में एक दू झउआ लेके ले जा। सबके कोठा, सबके गटर, सबके सेप्टिक वाला गोबर न्यूज। हाँ, बोलो, बोलो, बोलो। तो यूट्यूब जानथस, यूट्यूब? यूट्यूब? हाँ। हाँ, बोलो ना, का बोलना चाहत हस ते? यूट्यूब जानत हस? हाँ। वही मैं आत हूँ। हाँ, बोलो, बोलो। यूट्यूब से हो ना आप मन, हाँ? यूट्यूब से हो, हाँ। हाँ, बोलो, का बोलत हस? देख भाई, माइक यार भाई, माइक ना दूर रख। बोलो। कतेक बड़े दरुहा? मैं महान दरुहा। कब ले दारू पियत हस? मैं, हाँ, मोला दारू पियत पियत 90 साल हो गया। अउ तुहर उमर कतना हे? मोर उमर हे 70 साल हो गया। तो 90 साल ले पियत हो, 70 साल उमर। सपना में पियत रहे हूँ 20 साल। अच्छा, ठीक, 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 ठीक। सपना में पियत रहे हूँ। ए, नानपन ले थोरे पियल चालू करे, जइसे नानपन में दाई ददा मन चम्मच में पियाए, नानपन पी पी के बाद। मैं जब नानचुन रहे हूँ ना, षट्ठी के दिन एक चम्मच दाई पियाए रहे हूँ के। हाँ। षट्ठी के दिन। अच्छा, अच्छा। मोर षट्ठी के दिन, हाँ। मोर दाई हा, हाँ। एक चम्मच दिस, पियेंव। हाँ। पियेंव। वो दिन से ठीक ठाक रेंगत रहे हूँ, जब से 90 साल हो गए, मतलब 70 साल होत हे, हाँ, हाँ। 20 साल सपना में पिए हूँ। अच्छा, 20 साल सपना में पिया। हाँ जी। और 70 साल हकीकत में। हकीकत में, जी हाँ, जी हाँ। अभी टोटल कतेकन दारू पी डरे हो अपन उमर में? मैं लगभग अपन उमर में हाँ, जे ड्राम में 1 किलो, 2 किलो, 10 क्विंटल। लगभग लीलैंड जानथस ना, ट्रक? हाँ, ट्रक, ट्रक, ट्रक। लगभग 10 ट्रक हो गए। अच्छा, 10 ट्रक हो गए। जी। ओमा का का ब्रांड हे, जइसे महुआ तो वहाँ एती देसी वेसी फेसी वेसी? ओमे एसी, हाँ। इंग्लिश के नाम बतात हूँ। अच्छा, अच्छा, ठीक, हाँ। एसी, ओसी, हाँ। डियास, सन्नी, फारवेस्ट, मेंटेनेंस। हाँ। अब तो साले गोवा लोकल आ गए हैं। मजा नहीं आय। पहले दारू ना एक पौवा पियो, हाँ। तरमरा जाओ। अब ना रोज पांच बाटल पीथों भाई। अच्छा, रोज पांच बाटल पीथो। हाँ। तो ले दे के गोड़ हालथे। हाँ, गोड़ हल्का से डोलथे। अउ कोन कोन पीथे, जइसे तुहर बाबू होइस, दादा होइस, परदादा होइस, कोन कोन पीथे दारू अउ? अभी मोर घर में, हाँ। अभी तो वर्तमान में डौकी ल सीखा हूँ, हाँ। वर्तमान वाले बात हे। हाँ। बाकी, हाँ। मोर पूरा पीढ़ी दर पीढ़ी ना, हाँ। दादा परदादा लेकर पूर्वजों से पूरा दारू में इही म बढ़े हन अउ इही म मिटे हन। अच्छा, तो अभी दारू पिए वर्तमान में तही भर जियत हस कि उमन जियत हे कि निपट गए? मोर जौजर के मन हा, हाँ। मोर जौजर के मन कोई नहीं हे भाई। अच्छा, दारू दरुहा के प्रजाति में तही भर बचे हस, बाकी तोर बाप निपट गए, तोर दादा परदादा सब निपट गए, मैं अमर खा गा हूँ ना। तो निपटे तो कैसे, कोनो के लिवर खराब, कोनो किडनी खराब, ऐसे मत होए के दारू के कारण होए के कैसे होए? देख, दारू पिए में, हाँ। वो मन का करे? हाँ। दारू पिए जरूर, हाँ। लेकिन नमक चाटे तक लुआठ ले जही। अच्छा, ठीक, ठीक। हैं? अउ हम, हाँ। हम जो दारू पीथन ना, हाँ। काजू, हाँ। किशमिश, हाँ। बादाम, ये पूरा सेवन करथों तब मोर अभी हालत ठीक हे। अच्छा, अभी ये सब चीज लेहे मा घर पूरा बेचा गए हो, अभी कहाँ रहत हो? अभी मैं तो घर बहुत बड़े मंदहा हूँ। हाँ। घर दुरिया बेचा गए, फुटपाथ में जिंदगी चलत हे। अच्छा, फुटपाथ में जिंदगी चलत हे, ऐशो आराम से जिंदगी चलत हे। ऐशो आराम से, काकरो लेना, ना काकरो देना, बाकायदा जहाँ घर द्वार मिल गया आंगन, वहीं पे सोना बसना है भाई। अच्छा, ऐसे आप मन आजकल सुनत हो मैं, हाँ, कि दारू पी लिवर खराब होथे, किडनी खराब होथे, आप मन के का राय हे, सही बात हे कि गलत हे? हैं? दारू पिए मा लिवर खराब होथे, किडनी होथे। वो मन बुजदिल हे ना। हैं? दारू पी 100 रुपया के। अरे साले, दारू पिया 100 रुपया के, 20 रुपया के चखना सही खाओ ना, नमक चाटहू, तो लिवर खराब होही, सबो खराब होही भाई। हाँ। तो मैं कहत रहेंव, जैसे मान के चल, दारू पिए मा लिवर खराब होथे। यस। कभू कभू ऐसे होथे, लेकिन कहत रहिसे दारू हा ठीक नहीं हे, मैं तेखर ना लिवर खराब होथे, बाकी लिवर मजबूत रहिथे। अपन का विचार हे? का बोले? दारू पियत हे तो लिवर खराब होथे। होवत हे। है ना? हाँ। कभू कभू दारू खराब आथे तब होथे कथे। अभी तक दारू अपन खराब पाए कि नहीं पाए? नहीं, नहीं, खराब दारू मैं जीवन में नहीं पाहूँ। अभी की बिना दिखाऊंगा बात। नहीं, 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 ठीक, ठीक, अभी लाइव चलत हे, कबड्डी, अभी दारू, दारू। नहीं, जायद में दे देथों, पीछे आप मन लेथो का? सुन ना, अभी नहीं, अभी लाइव चलत हे, कबड्डी, ठीक है? हाँ। ओकर बाद में ना, वो रखे, वो देखा, दे दे, मैं देखियो तो कम से कम पैसा तो। नहीं, टेस्ट कर, मैं अभी की मैं ना। नहीं, अभी नहीं, अभी नहीं, अभी नहीं। अभी पियो, तब पी लो। तो सुन ना, ये सब का हे, बर बिहाव के का हे, लइकन बच्चन कुछ बताबे ये सब। के बारे में। शादी बर बिहाव के बारे में मोर तो लगभग पांच लड़की, पांच लड़का हे। अच्छा। ऑपरेशन कराए रहे हों। हाँ, हाँ, हाँ। ऑपरेशन कराए रहे हों। हाँ। वो साले कदे डहन ला ऑपरेशन करिस ना। हाँ। साले डौकी ए साल जांवर जियर हो गे। अच्छा, रुकबे नहीं करत रहिसे कहे जाए। हाँ। है ना, ऑपरेशन। अब ए साल जांवर जियर दू झन टूरा टूरा हो गे। डौकी कैसे नहीं हुआ? डौकी लगभग मोर बाई कहाथस ना। हाँ, तो बाई, बाई, बिहाव करे वाला अलग, ऐसे चूड़ी पहने अलग, अब भगवा के अलग, ये सब बताओ ना। मतलब टोटल मोर बाई 3.5 झन। 3.5 झन। हाँ। तीन झन साबुत नारी हे। हाँ, हाँ, हाँ। अउ 3.5 आधा कहात ना, हाँ, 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 हाँ। वो हा 6 हे भाई। अच्छा, 6। ओकरो से मोर मया हे भाई, त ओला मैं 3.5 धर दे हों। अच्छा, अच्छा। चलो ठीक हे। हाँ। माइक टेका ना। अब सब चीज के तो इंटरव्यू ले डले। हाँ, इंटरव्यू ले डले। एमे मोला का फायदा हे? तो यूट्यूब जानथस, यूट्यूब? यूट्यूब जानथों ना। यूट्यूब जानथस, यूट्यूब? हाँ। वही मा। वही मा हे? हाँ, वही मा हे। अभी का हे? अभी नहीं आय, अभी 2-4-5 दिन हे। कस बे साले चोर, ते सारी मोर खानदान के बारे में पूछ लेस, मोर डौकी लइका पूछ लेस, हैं? अउ साले ते मोला यूट्यूब में पैसा आय कि चूतिया समझथस रे। साले, कमीना, कमीना, और ऐसे, ऐसे करा नहीं तो। संगवारी हो, जैसे आप मन जानत हव, लाइव चलत टीवी। ए, बंद करा। ये दरुहा मोर डायरेक्ट धरे हवय। अउ मैं एमे ले जान बचा कैसे भागे तो आप मन के बताए जात हूँ। साले, अच्छा, अच्छा। साले, तोला पेट, ते कहाँ भागबे? तोर ऐसे, ऐसे। तो संगवारी हो, जैसे आप मन अभी देखे हा, सबसे बड़े दरुहा ढोल ढोल के आज मैं इंटरव्यू ले अपन जान का हथनी। जैसे डोकरी दाई बताइस अउ टूरी बताइस, सेम उसने हवय। तो मिलब अगले पार्ट में। जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी। हमर MS studio Shelar ला लाइक करो, सब्सक्राइब करो और शेयर करो। जय हिंद, जय छत्तीसगढ़।